थे, बाकी आधा मूर्ति है जो है वो, हाँ, मल्हार में। मैं कूद दे रहितेंव भाई। बहुत पुराना लगत हे। अच्छा, वो कर हवय तेन, हाँ, का चीज है वो हरे, उसने स्नान वो पता नहीं चला था वो का हरे। अच्छा। जय जोहार संगवारी हो। अभी हमन आ गे हन रतनपुर। और यहाँ हवय राजा के भव्य किला, जेकर बारे में आप मन ला बताबो। त इहाँ ला हमन आज घूमबो अउ देखबो कि इहाँ किला म का का हे, पुरातत्व कौन कौन सा, जाने की कोशिश करबो कि का रहिस इहाँ के इतिहास, कैसे रहिस हे। त चला वीडियो ला शुरू करथन। एदे मोर भाई मन, अबे हरे प्राचीन किला, एकर बारे म ज्यादातर मोर भाई ह जानथे, काबर कि मैं तो इहाँ आए नहीं हव। दरवाजा रहिस होही राजा के, जैसे आप मन देख सकत हव, ये बहुत बड़े जैसे दरवाजा रहिथे ना, हाँ, देखत हव गिलहरी ल, देखत हव बहुत कन हेवय, दिखत होही त आप मन ला, काबर सूर्य के तो रोशनी पड़त होही। तो आप मन देखे हो बड़े बड़े राजा के बड़े बड़े दरवाजा रहिथे, वही टाइप से। इहाँ के किला ल देख सकत हव, ये पत्थर के बने हे। पूरा पत्थर के बने हवय। कुछ कुछ मूर्ति मन अभी टूट गे हवय। खंडित हो गे, बेहतरीन लगत हवय भाई। ये देखो। पूरा दरवाजा अभी दिखत हे शानदार। ये हरे किला के नजारा। यहाँ से भानु, दे स्विमिंग पूल है का यार, देख ना। स्विमिंग पूल नहीं भाई, यहाँ देख, यहाँ देख, ये शायद राजा के दरबार रहिस का? हाँ, एकर दरबार थोड़ा बैठक वैठक घुरा भी सही से लागत हवय। और भी हो सकत हे नहाए बर। हाँ, यहाँ ये जो गड्ढा दिखत हे, यह स्विमिंग पूल भी हो सकत हे, जेमा रानी मन नहात रहिस होही शायद, शायद, शायद। और यह ना एक ठो ना दरबार टाइप भी दिखत हेवय। हाँ। हाँ, राजा के एकर शायद ना, वो का कथे ओला बैठे के? सिंहासन। हाँ, तो एकर सिंहासन रहिस होही शायद। बाकी सब प्रजा मन से। अब का है ना, राजा वाजा सब मर गए हवय, त कौन बताही एकर बारे में? गोपाल राय थे, महान सेनापति। अच्छा। अच्छा, एकर सिर वीर कैसे कटे हे, मतलब आधा मूर्ति नहीं है का एकर? कटा हुआ भाग बचे, बाकी आधा मूर्ति है एकर जो है वो, हाँ, मल्हार में स्थित है। अच्छा। हाँ। और अच्छा जी, ये मंदिर ये जेला भैरव बाबा मन के मंदिर है। अच्छा, एला बजरंग बली ये कहत रहिस हे। एला बजरंग बली के कथे, भैरव बाबा के मंदिर है। हाँ। हाँ। अच्छा, यहाँ पे ये का है, कुछ दर्शाए गए खंडित है तो कुछ समझ नहीं आते, बताओ तो। ये है रावण। अच्छा। और ये शिवलिंग है, जेमा रावण अपन सिर का शिवलिंग में अर्पित करत हे, चढ़ात हे ओला। अच्छा। हाँ। और ये मन का चीज है? ये मन नवग्रह स्थापित है। अच्छा, नवग्रह स्थापित है। हाँ। और यहाँ पे ये जो है वो शिव के माने वो महिमा स्थापित है में। अच्छा, शिव के महिमा स्थापित है। हाँ। अच्छा, और ये गेट है, ये हाथी किला के नाम से जाने जाते हैं। अच्छा, हाथी किला के नाम से जाने जाते हैं। हाँ। ये मेन गेट रहिस का? हाँ, मेन गेट ये है। अच्छा। हाँ। अरे, और कुछ रहिस हे यहाँ के? अरे, द्वार शाखा में तीन गेट है भाई। अच्छा। फर्स्ट गेट, सेकंड गेट और थर्ड गेट, एक पीछे तरफ है। अच्छा। हाँ। ये ह मेन राजा के किला रहिस हे। हाँ, और ये जो मूर्ति है देवी देवता के, हाँ। एला कहीं अन्यत्र से ला के, माने कहीं दूसर जगह ले, हाँ। यहाँ प्रयोग किए गए हैं। अच्छा, प्रयोग किए। हाँ। और यहाँ ला जगन्नाथ मंदिर और विष्णु मंदिर प्रसिद्ध है। अच्छा। हाँ, जगन्नाथ मंदिर ये हरे, हाँ। ये जो पीला वाला दिखत हो रे। हाँ। वो वाला। विष्णु मंदिर वो जो खाली रहिस होही, जेमा ट्रैक्टर खड़े से, ट्राली छोड़ा से। हाँ, हाँ। हाँ, वो हरे। अच्छा, विष्णु मंदिर हो। तो भैया, ये जगह जो सब उजड़े उजड़े, कुछ समझ नहीं आते, ये जगह हमाम खाना है ये। अच्छा। हमाम खाना। हमाम खाना है। का होत रहिस हे? हमाम खाना मतलब वो गरम पानी, जैसे न गरम पानी के रखने के साथ जहाँ गरम पानी में नहाने का। हाँ। हाँ। मतलब एकरा स्नान होय। हाँ, स्नान करे। अच्छा, ये करा इसने भी से आपको मेरा कुछ महल टाइप की अरे, बस ये अभी जो अवशेष मिले हे, इसी मिले हे। हाँ। पहली भव्य रहिस होही। बहुत बड़े रहिस होही। हाँ। अच्छा। पता नहीं चला का। हाँ। और वो करा ये इसने लक्ष्मी नारायण कुछ के मंदिर है रे। हाँ। यहाँ पुराना वो हो। अच्छा, ओकर हवय तेन हा का चीज हे? वो हरे उसने स्नान? वो पता नहीं चलत हे, वो काकर हे। अच्छा। अइसने ये गार्डन हा पहली भी इसने रहिस हे या नहीं, अभी गार्डन ला अभी बनाए गए हे। हाँ। का हे, अब कोई भी आही दर्शनार्थी देखे ला, हाँ। तो खंडहरे बस रही तो सोझे अवइया नहीं होय। हाँ। अब ओकर जगह म एला बना दिए गए, तेकर सुंदरता बढ़ गए। अच्छा। ताकि कोई भी आदमी आथे तो ओकरो मने मनोरंजन हो जाए। हाँ। ओहू ला अच्छा लगे कि हाँ रे, कितना बढ़िया जगह हे। हाँ। खंडहर ला देखे के साथ जो पीला वाला जो हवय, ओला का बताए रहे? जगन्नाथ मंदिर हे। जगन्नाथ मंदिर। जगन्नाथ मंदिर। और कल्याण शाह राजा बनवाए हे। हाँ। राजा कल्याण। कै साल पुराना हे मंदिर हे? वो कम से कम 10वीं से 11वीं शताब्दी के बीच के मंदिर हे। अच्छा, 10वीं से 11वीं शताब्दी के मंदिर हे। अच्छा। यहाँ पर हे एक ठो कुआं, कुआं हे यहाँ। से पानी आ रही है। मैं एमा कूद दे रहते भाई। सीजी टूरा शहीद हो जातिस भाई। भाई देख तो ये बोर का पानी निकल। ए गिर जाबे दोस्त, मत कर यार। भरे वाला चल भाई के खतरा से दूर रहो, ऐसे आवे। तो एकर किला हवय और एकर बगल में बनाए हवय गार्डन, जिहाँ अपन अगर घूमे आवत हवा तो यहाँ के गार्डन में भी बहुत अच्छा घूम सकत हा। देखे म ऐसे लागत हे कि राजा रानी सब झन इहे घूमत रहिस होही। लेकिन अभी के राजा रानी मन जरूर घूमथे। हाँ, ये बात तो सही है। पहली के राजा रानी मन घूमत रहिस हे कि नहीं, ये तो पता नहीं। अब गार्डन है तो घूमत रहिस होही, लेकिन अभी के जो राजा रानी है, ये मन भी घूमत हवय। तो ये हर नहाए के रहिस होही और ये देख लो, ये थोड़ा उतरे उतरे के हवय, यहाँ से उतर सकत हवन, ठीक है। और बाकी तो देखत हन, और बीच में यहाँ पता नहीं का चीज है तेला। बीच में का हे ते ह समझ में नहीं आते। तो चला हमन अभी नीचे उतर के देखथन कि ये ह का चीज है। बगल में एक ठो कुआं टाइप दिखत हे, उहू ला देखबो। ये लगत हवय कि ये स्विमिंग पूल टाइप रहिस हवय, जिहाँ नहा नहा के, काबर कि यहाँ के हाइट ला देख सकत हस, ये बहुत हाइट हवय। अब का पता ये ह पहली के बने हे कि अभी के बने हे, ओला नहीं पता। तो लगे तो पहली के ही लागत हवय। भाई, में नहाए ले बहुत मजा ही ना रे। हाँ, एला देख लेवा, ये ह बहुत पुराना लगत हे। हाँ, एक खंभा टाइप लगत हे। हाँ, ये चट्टान हे, वो ह पुराना हवय। बगल में कुछ कुआं टाइप हवय। और सच में कुआं है भाई। ये सच में कुआं है, लेकिन सच में कुआं है। एमा कूड़ादान बना दे हे वाला। हाँ। रहिस हे कुआं, लेकिन एला बना दे हे कूड़ादान। फवारा के नाम से एला जाने जाथे। अच्छा, एला फवारा के नाम से जाने जाथे। अब एक बार ऐसी कोई बताया अनुसार मैं सुने हूँ। हाँ। एक दिन महाराज बता रहे थे कि पहली रानी ह एमा नहाए कथे। अच्छा। एकर बीच में शिवलिंग स्थापित रहिस हे। अच्छा, शिवलिंग स्थापित रहिस। हाँ, पहली यही नहा के, हाँ। ओहे में जल वल चढ़ाए ऐसे करके बोलत रहिस हे। अच्छा, ये स्नान वाला रहिस। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। और सीढ़ी वीढ़ी भी लगे हवय। हाँ, हाँ। बहुत ही अच्छा लगत हवय। और बाकी ये जो ये मन महल है। महल है। महल के अवशेष है। महल के अवशेष। हाँ, ये भी बहुत ही यहाँ पुराना तीन महल है। हाँ। एक ये महल है। हाँ। और एक वो जो बरगद वाला है। हाँ। और एक महल वो उधर गुलायची पेड़ दिख रहे हैं, वो बरगद वाला। हाँ, हाँ। छोटा सा महल है वो। अच्छा। पूरा भाग नहीं है वो, छोटा सा है वो, वो है। तीनों महल है। तो संगवारी हो, यहाँ बताया जाथे कि यहाँ के मतलब जो जमीन के नीचे में छह आगर, छह कोरी कुआं ह दब गे हवय, जेमा के दू चार ठन ला आप मन ला दिखाए हवन, वो हर दिखिस हे, और बाकी ह जो जमीन के नीचे म दब चुके हवय, जेन ला मतलब सुने हवन, ठीक है, तो वो सही भी हो सकत हे, और बाकी तो हमन पता नहीं है, काबर कि हम खोदई तो करने वाला है नहीं है। तो वीडियो में बने रहे हा, ओकर लिए धन्यवाद संगवारी हो। आज के लिए इतना ही, मिलत हन एक ठो नया वीडियो के साथ। टाटा, बाय बाय, सी you. बंधी रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के।